जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे आज के हमर नवा वीडियो में। अउ आज ले हमर बिहाव चालू हावे संगवारी हो। तो बिहाव के मड़वा में जो छोटे वाले मड़वा रथे, जेला कथे मूड़ा, अउ जेला पीढ़ा में गोला रख के खड़े बइठथे, वो वाले पीढ़ा बा हमन आहन अभी डूमर पेड़ एदे, जिहाँ जतिन ह चघे हे। अब दिखत हे त नहीं दिखत हे, नहीं जानो, उही चघे हे, कांटत हे संगवारी हो। हाँ, वो एक कनिक दिखत हे, वह दे हावे हे, वह। त फिलहाल तो बनाना हे हमन ला मूड़ा, अउ मूड़ा के बाद में एह का कथे, पीढ़ा बनाही अभी। त हमन आहन डूमर पेड़, अउ हमर छत्तीसगढ़ी परंपरा रीति नियम के साथ में बर बिहाव होथे, त बड़ जोरदार घलो लागथे। मड़वा पर्रा एवं तेवं का लेगा, अउ उसने ओकर बिहाव के बाजा घलो रथे, तब अउ जोरदार लागथे संगवारी हो। हाँ, जतका छत्तीसगढ़ी देसी परंपरा के साथ बिहाव होथे ना, ओतका सगा सोदर मन ला, घर वाले मन ला आनंद के प्राप्ति होथे। तो आवव, आज बिहाव के सुग्घर अकन ले स्टार्टिंग हवे हे, त सुग्घर अकन ले जुड़े के प्रयास करबो। अभी अभी पेड़ को, डारा को फाँकते हुए जतिन एक ठन डारा उंडा डले हे। अउ देख ले, ओला पूरा क्लोज कर दे ओला। हाँ, तो संगवारी हो, वीडियो में तुमन बने रहू। आज के जम्मो प्रोग्राम आप जम्मो झन के आगू में परोसे के प्रयास करहूँ। हाँ, एदे बिहाव बर बनत हावे चूल्हा, एक ठा बन के गुंगवा गे हे, ओदे हमर मिस्त्री साहब मन आ गे हे और पधारे हावे बांस पहर ले, और अभी फिलहाल तो चूल्हा बनात हे मन ह, वो भोजन बने के चालू हो जाही, और ओती भोजन के तैयारी में भिड़े हे दीदी ह, रंधई कढ़ाई चलतेच हावे हे, एदे बड़ जोरदार ले। और साउंड वाले भाई मन घलो पहुंच गए हे दे। तब ओहू मन अपन अपन सामग्री उलदत हे दे। स्टेज में स्टेज कते कर बनही करके, अभी में पूरा स्टेज बनही संगवारी हो, बड़ जन जगह हमन ह स्टेजे बर छोल छोली के रखे हन। और बड़ जोरदार ले। अभी बिचारी आहे तब के इही बूता करत हे शांता बाई। मोर लइका। और दू नग ईटा लाते हुए खियाती नोनी। ये दे सगा मन पहुंच गए हमर बिचारा। भात खाओ। ए डोकरा मन घेरी नंगत काम तियारत हे। हाँ, काका का लगाओ। हाव। हाव। ए है ला लगाओ, ला लगा कहाथे हो, हमर सगा मन बढ़िया से भात खात हे दे जम्मो झन। और भात पुरसे बर परेशान, अभी एकर बाद थोड़ा सा कार्यक्रम चालू हो जाही। अब ये दे मड़वा डला गे संगवारी हो, बढ़िया सुग्घर अकन लगत हे। हरियर मड़वा कथे तिसने हरे हे, त हरियर वाले पर्दा लगा हे पाल ला। हाँ बाबा, आऊगा। हाँ। हाँ। उइरा बलात कहि दे कथे। पता नहीं नाम भर नहीं लेथे। उइरा भर के हे। कोन ला बलाना हे ते पता नहीं हे मोला। हाँ। अउ दीदी ह भिड़े हे सगई के तैयारी में, बढ़िया से दे चौक वौक पूरत हावे हे। अउ ई करा भी कलश वलश माढ़ही अउ पूजा पाठ एकर चालू होही। अउ ये मन आवत हे, जब ये मन जावत हे, अउ ये टूरा ह पानी बांटे बर भयंकर उत्साहित हो गए हे। अउ ये कका ह तो जब वीडियो बनाथों, आघुच में आके मटर मटर करत हे, लेकिन वो करा, वो पानी टंकी करा हवे, एक ठन मारे। ये बैठ के डायरेक्शन देते हुए भ्राताश्री। धुकना थोड़ी नहीं लगे ना, धुकना। तुम लोग सफल मंगा हो, करसा लाओ, पर्रा लाओ, करसा पर्रा लाओ, करसा पर्रा लाओ। अरे, त उला बोलना चाहिए ना, पर्रा भला लाई सी के। वो पूरा के नाम ला काबर लेथे, करसा पर्रा ला की। तो संगवारी हो, एदे चालू होत हे सगाई कार्यक्रम हा। एदे हमर बड़े पिताजी बिल्कुल विराजमान हो गए हवे हे समधी भेंट करे बर। और मैं एक ठन विशेष काम बचे हवे, तेला जात हूँ करहूँ, ओकर बाद आप जम्मो झन ला वीडियो के आनंद लेवाहूँ। सब तुम्हारा ये मड़ाओ, नरियर वरियर। चले, अच्छा काम है, चल मड़ाओ। ये नरियर मत ले। चल, उधर मड़ाओ, भगवान जगह। चलो, भगवान जगह। दे दे। परात में रखो। प्रसादी। डब्बा से डाल दूंगा। ये माई साड़ी, तीन साड़ी के अनिवार्य रथे अउ चौथा के त का के तेल बताओ हमला। हम तो तीन जानकारी रखन तेल हम बता देन। कैसे का? नहीं? तो चौथा में जानकारी में कौन? हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अउ सगाई? तो चौथा का के कथू? तीन ठन हम जानकारी, चौथा का के? चौथा होता है। ऐसे नहीं गा, बोली, सब बात हुई, इतना बैठे रहता। सामान में चार साड़ी बात हुई से। हाँ, हाँ। सगाई के फल दान के माई साड़ी। हाँ। तो चाहिए तो अपन घर में पहनी। अब वो जेकर भावे आजू को दे थर ते चक्कर घलक लाल से मतलब चार साड़ी, चार साड़ी के बात हुई। वो सब कुछ नहीं। सब बड़े थे जी। समधी भेंट। लहरा के, स्लो नहीं। नहीं भैया, सामने देखना है। इकड़े, इकड़े। चलो। नहीं, बबा ल आन दे, बबा ल आन दे, बबा ल। एक अकेला काफी है। अरे अभी, अभी नोहर दादा खड़े। जवान जवान है ना का? हमर कका मन हा जिंदाबाद हे ते हा। कका जिंदाबाद। कका भी जिंदा है। तो नोहर कका घलो आगे हे बेचारा ह, जे समधी भेंट करे बर पगड़ी उगड़ी बांध के। अब फिलहाल विजय हमर अंकल ह भिड़े हवे। अबे तो सियन है कि केवल धक्का मुक्की नहीं करी। बाबा, एती देख ना। मोटा, मोटा। धक्का मुक्की नहीं। इस्माइल का। जय भीम, जय भीम भैया। हाँ, चलो। और ये बीच में एम्पायर, ये देख, पूरा मैच रेफरी प्रकाश उन्नी जी। Bowled out. हमारा पिताश्री। ले खा ले। इधर भी उरक गए। दो तीन गाड़ी ले रही। चल। लो दादा, सामने देखो। इधर देखना का? चल, चड्डा लाल देवांगन जी। Red diamond. Red diamond. कैसे चड्डा पहनी? तो नान्हे कका के आगमन होते हुए, तंदुरुस्त टाइप के दोनों झन के पेट मन छिंदही तइसे लगत मोला तो। दोनों झन निकले हुए। बताओ, तैयार करके लाए वाले बताओ, जाओ। भिड़े, भिड़े। बोलो नारायण देव की जय। बूढ़ा देव की। अरे। अरे, अरे। ये कहाँ बूढ़ा देव का यार? बूढ़ा देव कहाँ का क्या? स्टार्ट हो गे संगवारी हो, बड़ सुघर कर ले। अब एती पहिरे के पैरा होना है। और रुके रहो। लो भाभी, आप। ओके। ते काबर पोटा में ले सकते? कैप्चर फर्स्ट में कर, बाकी में कल वीडियो में, मेरा वीडियो में बना ना। बस फोटो लो। ऐसा मत डालना, देख। यार दादू। अरे, अरे, ए बालक। वाह। हाँ, सर। थोड़ा हंसते हुए ना, दांत। ओके, सर। पापा ले बेटी, तो मुस्कुराहट था उसमें। आइरिस कवर कर ले। हाँ, एक चलो, ये तो थोड़ा सा स्माइल करा दो। अरे यार, कट दो। गिरीश भैया, गिरीश भैया। एक और पापा वाला फोटो। गिरीश भैया, खड़े होने, खड़े होने। पापा। ऐसे होना वो। ए, ए। यार, दादू, ऐसे बैठ जा भाई। हट ना बेटा, ए बेटा। हट ना बे, हट तो। हट, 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 हट। Okay sir. थोड़ा साइड में करो। पसीना से चूर हमर सगा मन, काबर के अब्बड़ दंदियात संगवारी हो, अउ बिकट बोहावत हे। हाँ, अउ कैमरामैन घलो भयंकर लस खाते हुए बेचारा। पसीना में परेशान। हाँ। सेकंड हैंड धुकना का प्रयोग अभी होता हुआ। निसाय वो, निसाय दाई, डारा साहेब के हे हाँ, फेर निसाय। त इहाँ केवल विष्णु देव साय, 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 त अउ निसाय। त ले आही, आही, सब झन आही। हाँ। एक कनी घुच जाओ ना, नहीं तुमन खड़े खड़े देखो, तैसे साइड में हो जाओ। ये मन सियानहन मन ह, देखबो कथे, हाँ? ठीक है, साइड में हो जाओ। रुक जा, रुक जा, हमन रात के लेबो। ये पक्का दोस्त है। का दूं? नहीं। एती ले नहीं आए फोटो, ठीक, एती ले बने आए। तुम उंगला खड़े करो, खड़े हो ना, खड़े हो। वाह। अरे। पसीना वसीना से लथपथ हो गए हमन हा, काबर कि भयंकर दंदिया रहा है और सगई में रोहो पोहो पार्टी ये देख लो हवे हे, हमन रोहो पोहो करत हवे हे और भयंकर दंदिया रहा है संगवारी हो, लेकिन सगई ठसा पर रहा है, काबर कि अब्बड़ जान के सगा मन आए हवे और टिकावन वाले बुता भी चलत हे, बीच में गैप हो के। और धीरे बांधे अभी कार्यक्रम चलते हे और हकीकत में देखत हो आप जम्मो झन ह। आवाज ह जान सुन के नहीं आत हे संगवारी हो, मैं फुसुर फुसुर गोठियात रहे हूँ। तुमन ह आवाज ला मत बढ़ाओ घेरी बेरी, जानबूझ के इसलिए कर दे रहे हूँ, लेकिन आप मन देखो सगाई कार्यक्रम। Going to Pitashri and all gang. अउ प्रसाद बांटे बर भिड़े मामा श्री एंड अभी अभी बूंदी उंदी के जुगाड़ हो हे अभी एदे। अउ एक ओती छगन काका घलो भिड़े हे, बेचारा ह फल सामग्री लो बांटत हे। अउ खमसी अउ प्रसाद बांटे के चालू करही, जेला खाए बर गिराहिक मन के आगमन हो गे हवे हे। अउ एक ओती हमर डोकरी दाई, डोकरी बाबा दोनों झन आगे हे एदे। कैश गिनते हुए किरण बाई। पूरे बजट को सकेल बटोर के रखते हुए और हिसाब किताब करते हुए। ये तो मेरा है घर के। हाँ, बाबा एंड डोकरी दाई एकदम स्पेशल खड़े हो जाएंगे दोनों जन। हाँ, प्रसादी पर झगड़ा होते हुए हमर ये सबो झन। और भाई कहाँ है? बड़े भाई कहाँ है? भाई है? तो भाई बोला। और प्रसाद वरसाद वितरण और एक ओती टिकावन टिकई चलते हवे हे। सांट सांट के प्रसाद खाते हुए, सांट सांट के प्रसाद खाते हुए मैडम। और ये भाभी श्री एंड दीदी श्री एंड दोनों झन बैठ के विशेष मुद्दा में बात करते हुए, अई आज का साग रांधबो या ऐसे करते हुए, काबर के अभी साग पान के ठेका ये दोनों झन के हरे संगवारी हो। एमन हा जब से सगा मन के संख्या हो हे 22, तब से पूरा उदास हो गए हे, भयंकर रांधत गढ़त हे, खतरा टाइप के रंधई गढ़ई चलत हे इकर मन के। आओ। और कूलर का उपयोग करते हुए हमर भैया जी कूलर निकालत हवे हे। ग्रुप फोटो चलते हवे हे। वीडियो बनत जी। तो ये संगवारी हो, ये चले भिड़ते टिकावन के कार्यक्रम चलते हवे अउ जावत हूँ महूँ। अरे जल्दी। अउ काकर बर्थडे है? काकर बर्थडे है? तो आज पल्लवी का बर्थडे है, नो है? केक, और केक खाने के लिए ये खबरदास। नहीं, नहीं, बकस। बकस, हाँ, खबरदास सामने पानी सेवा देते हुए हमारे हर्षित राणा खुद जी। तो ले ना ता, कोई लो ना। ले, ओपन करके रखो ना जी उसको। पूरा मुख ओकर दुर्दशा बिगड़ के चेहरा। नहीं है। नहीं, जल्दी तो यार। ये इधर बूता बचे हे। हाँ। जाबो, जाबो, कोई जाबो, जाबो। काला काली। संगवारी हो, ये मन मोला ढंग से केक ला देखन नहीं देत हे। अउ ये अतकी बचे हे, तेला हमन खाबो। तो चलो भाई, केक वेक वाले मन, तलवार देव ना, ए चाकू। चाकू नहीं लाओ? चाकू भैया। चाकू में मर्डर कर। ओहो। स्नैकर बॉक्स। जे मन ला केक ह नी चबाए। अउ अभी भी माही भी उठ के आहे बेचारी ह। चलो, लो, दोनों हाथ लगा। मत बजा रे बे, मत बजा रे बे, मत बजा रे बे। दू तीन ठन, दू चार ठन रख देता है। लेकिन हम अगर जब भी केक काटथे ना, त माही काटथे, माही ह। यार, रुक ना। कहाँ जाए यार तू? और फाइनली सज गया है। ओके, ओके, हो गया। दरबार। ओहो, इतना रोह पोह होता हुआ संगवारी हो, राहत टाइप के केक काटे बा। हाँ, तो फाइनली ये दे केक पूजे के पारी आ गे हे। तो केक पूजे बर दोनों झन खड़े होथे, ये दे नोनी अउ दमांद। ओहो। चलो, ताली बजाना रे बाबा। हाँ, दूर हो जा, दूर हो जा। सामने देखना, दूर हो जा। कहीं नहीं बोलना है कथे, कहीं नहीं बोलना है कथे। ए हरे सगाई सेलिब्रेशन। देखो, सामने देखना जी। बर्थडे का आँख बंद हो गया अभी भी। चलो ना, हो गए ना, कभी खाऊ, समझ नहीं आया। खबड़न दास। ये मरमाड़े चोरा के धरे। अउ हमर घर मौली बिचारी ला डबल मिले हे, दू ठन धरे हे। खुश हो गए। खाना का? खाना का गोंज ना। ब्लड आ अरे, पोर्टेबल में कवर खींच तो तुमन। हट ना रे। चल, चल, चल। उठ। चलो, सामने देखो। चलो, चलो। गिरीश भैया। खोल ना वो। आओ। हो गए, हो गए। बस हो गए, हो गए। हो गए, हो गए। थोड़ा सा। चलो, सामने देखो, सामने देखो। हो गए, हो गए संगवारी हो, देख के खोई घलो उरक गे हावे, सियान मन भड़क गे, चलो जल्दी जल्दी करो, इसे करे के, काबर कि बेरा हो गए अब्बड़। और मोर बांटा के स्नेकर मोला मिल गे हे दे। ये आप देख अरे लो। तहूँ लड़ रे, चल ठीक है, ठीक है, ठीक है, धर। और हमन एक नंबर दोनों झन ला मिल गे हे स्नेकर। तो हमन अभी खाने वाला हन। ये देख, केक के पूजा अभी अभी होइस हे। केक पूजे के बाद और इतनी सब खन खुश और नोहर का कलर नहीं मिल पाए। हाँ, एक रख तो उरक के हवे हे। संगवारी हो, सब जन सगई में बिजी हे, त एती हमर घर मोर बेटी, मोर भतीजी, मोर दाई, मोर रामबाई, ये दे, ये हा बिजी हवे केक खवई में। केक ला कैसे, कौन काटिस बेटा? हैं? माही? कौन काटिस केक ला? हैं? वाह, नहीं पता? और कैसे लगे केक हा? अरे, कहाँ बना थे दिया ला? एदे अउ करा गे संगवारी, अहू मांगे बर। अब देथे त नहीं देथे त देखे जाही बाद में। अउ ओती अभी हमर काम बचे हे संगवारी हो। ए मन सब झन केक खा के अभी केक ले कर दे हे। नहीं खाओ? हाँ, नहीं खाए। अच्छा, अच्छा, मतलब केक ला भुलवार के मन रख दे हे अभी। केक ला एक ठन नेंग बाच गे संगवारी हो, अंजरी भरे के, त अंजरी भरत, अंजरी। ये तो चावल में अंजरी भरी अभी। पीछे, पीछे, पीछे। कोली में करके रखो, कोली पूरा करके रखो, कोली। हाय भगवान, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। बने पकड़, गिरे मत हो। परसों आवे ना, बुधवार के दिन केक लाबो, इतना बड़ा केक लाबो। अभी ठीक ठाक हे संगवारी हो, अंजरी भरी चलत हे अभी ये दे। ये दे फाइनली अभी अंजरी भरे के कार्यक्रम अभी छरी संगवारी हो दे, आप जम्मो झन देख सकत हो दे। अब सगई कार्यक्रम ही कर ले समाप्ति की ओर अग्रसर होते हुए हे और पूरा डायरेक्शन देते हुए हमारे काका श्री। तो मिलथन संगवारी हो बाद में। इही बीच हमारे घर के ढेरहिन के आगमन होता हुआ, दीदी हा सबसे लेट में आए हे एंड भांटो हा घलो अभी अभी पधारे हे, एकदम स्माइल करते हुए, पघुराते हुए, एंड भांचा एंड भांची, हाँ, सफ्फा झन ले देख सेकला हे दे। और होवत हे हल्दी के तैयारी, अभी लगे हे, हमर संगवारी मन हे तो भिड़े हे, जम्मो सामग्री मन ल सजाए बर, उठियाए बर। ये दे अपन नाना के पाँव परते हुए जम्मो झन, और देख के भारी खुश हो गए हमन ह दीदी ला। देख, तो संगवारी हो, मिलथन अभी एक कनिक बाद। अभी भी सगई झरिस हे, सगई झरे के बाद के माहौल आप जम्मो झन ल देखावत हावो, और फिर रात में चुरमाटी जाही अभी। तो मिलथन एक कन बेरा में, जब तक ये ह बेचारा सजा डारही। दादा। तो संगवारी हो, अभी अभी ये दे जावे बर निकल गे हन हमन ह चुरमाटी, अउ चुरमाटी बर बाजा पेखा मन तैयार हो गए हे। अउ ये डहन मड़वा, पर्रा वर्रा, ढेरहिन ढेरहिन सब झन तैयार हो गए हे, आप जम्मो झन देखत हवव। और मौसम ह घलो हल्का करांजन करत हे संगवारी हो आज, लेकिन ओकर बाद भी हमन हिम्मत से डटे हवन, जूझे हवन। अउ अभी चुरमाटी जाए बर बिल्कुल सब झन ह तैयार वैयार होके निकल गे हन। अउ बाजा वाले मन हमर बिरसा मुंडा बाजा पार्टी ग्राम हमर पटपर के हमर संगवारी मन पहुँच गे हवे। अब बिल्कुल बेंजो अभी चालू होवइया हे। ओकर बाद अभी हमर आज के चुरमाटी कार्यक्रम संपन्न होही। और ये दे हमर दीदी सुग्घर कन ले, और अभी चालू हो जाही। और संगवारी हो, का करबे, मौसम ह एकदम आज करांजन करत हे, लेकिन हमन भिड़ेच हावन, कइसे करबो? करना च हे, माटी लानना च हे, बिहाव करना च हे। अब पानी गिरे चाहे बादर, अब बिहाव होके रही, नेवता हे सादर। आप जम्मो झन से निवेदन हे, बिल्कुल बिहाव के आनंद ले बर आहू, अउ बिल्कुल अकन ले हमर बिहाव के मजा ल पाहू। आप जम्मो झन से निवेदन, बिल्कुल आवव अउ बिहाव के मजा ल पायव। अउ ए हरे ढेड़हा, अउ ए हरे मोर भांटो, अउ ये अपन हथियार ल देखान का। हाँ, ये हरे हथियार। हाँ, ये दे, हाँ, ये दे, हथियार हथियार हे दे। तगड़ा। झगड़ा वाले। हाँ। अउ ढेरहिन मोर दीदी ओदे पर्रा ल बोही डरे हे, ओदे हमन सजाहन ते वाले ला झगड़ा। अउ अब्बड़ जान में आहे भांटो ह, का कर डरहूँ मैं ह, न गा? हाँ। काबर टाइम कर? हाँ, टाइम करिस ना। कोन ह? तोर दीदी ह। अच्छा, दीदी टाइम करे कहाथे। हाँ। लेकिन भांटो टाइम करे, दीदी नहीं काबर कहाथे। तो चलथन, चुरमाटी का नाम लेथन। एदे संगवारी हो, चुरमाटी आए हवन अउ चुरमाटी में माटी खने के बुता चलने वाला हे। अउ ए हरे शीतला माता के दुआरी, एदे अंधियार में समझ में नहीं आत होही, लेकिन खतरा टाइप के चलत हे एदे चुरमाटी के बुता ह। अउ ये तो सब सामग्री मन ला रखत जात हे दे। अउ ज्यादा नहीं गोठियाव संगवारी हो, तुमन हा बिल्कुल देखत रहव। बाजा अच्छा बाजा से तुमन नाचे के मन करत हे। अउ एक झन मोर भांची बिहाव गे हे, तेकर बर विशेष टाइप के बाजा लगाए हवो। अउ वो भांची बिहाव रब ले आतिस हे, नाचतिस हे ऐसे करके। अउ वो बिहाव ला हे, तिहा नहीं जानो। ओ डहन बैठ ना जाहू। भांटो माटी खने का, न का? मैं तो कहीं नहीं कहा दादा, मैं वीडियो बनात बस हों मैं, हाँ। हाँ। आप बने जगह में हो, आप बने जगह में हो। एदे करा ना, एदे करा, एदे करा, एदे करा, एदे करा। ए लगा ना यार। ए लो नहीं, सात बार लगा, सात नहीं, पाँच बार। ये बंधन लगा ना। पहले चावल ना ठीक है। चावल लगा, चावल लगा। और आज कैमरामैन नागेश कुमार के साथ लाइटमैन सरोज बागमारी जी। ये पाँच ही सात बार कर दे, हाथ मार दे, सात बार। पंजा, हाँ, पाँच ही सात बार मार। ये गोबर के हम खोद देना, ये करे। एमे, हाँ। ये करे एकदम दिक्कत नहीं है। तुम्हारा बड़ जल्दबाजी हो गया, धरे के। यहाँ पे देखो। कैसे बात गुदू मांगा? हैं? आगे गुदू मांगा। आओ। फोन देने का, हम का कर डाल होगा? ले, अब ते बोल दे। अब मोला कहीं नहीं आए हो। चलो, अब अच्छा, भाई, तो नहीं आया था कहीं। ए, दमाद, अब खा ले कि नहीं? एक नहीं खाना है। अब एक नहीं खा ले। अब ये ले, खा ले। अब एक नहीं खा। ये ले, यहीं कर छोड़ हूँ ना। हाँ, यहीं का छोड़ दे। धागा छोड़ दो, धागा छोड़ दो। ना माटी जो बेला नहीं तो आए, मीठी धीरे धीरे तो भाई करिया भी। बड़ा यार, बड़ा से मस्त। हाँ, जोर से। जोर नहीं। नहीं तो एक साइड, एक साइड। लुगरा में डाले ना। नहीं, वो पर्रा में कर। नहीं तो एक दिन में उठा के हाथ लुगरा उठा के डाल दे। ज्यादा तो माटी तो है, तो देख नहीं, माटी ना मन तो बने वाले लाड रहे। हाँ, तो निंगा धर दे। छोड़। वो जो अधिक करके। मुरमुरा डाल दे, माटी नहीं। हो गया ना, नहीं? चल, सेना है, धरो। डायरेक्ट जोड़ाई करवा ले। आधा सेना। हाँ, आधा सेना नहीं कर सकते। आधा तोड़। आधा तो एक आधा धर के। संगवारी हो, चुरमाटी ले अभी अभी घर पहुंचे हवे, ढेड़हा अपन बुता म भिड़ गे हे रे, पूरा ठीक है तैयारी होत हे। और ये हमर बन गे हे हल्दी वाले स्टेज हा, तभी हल्दी के कार्यक्रम कर होना हवे हे। अउ सबो झन भिड़े छावे हे, अउ अभी कुछ अउ सामग्री बचे हे कहाथे सियान मन हा। अब सियान के हिसाब से चलना हे, सबो चीज ल करना हे। अउ एती बैठ के हमर सियान मन हा सबो चीज ल बतात जात हे कि ऐसे करना हे, वैसे करना हे करके। त हमन ओकर बात मन ल सुनत हवन। अउ महूँ अभी अभी प्रसाद खाओं त मुँह गोंजाय रिहिसे, प्रसाद ह नरियर ह। तो चलथन संगवारी हो, अउ कुछ आनंद लेथन। तो ये रे संगवारी हो, अभी मड़वा ला सजाए में बहुत व्यस्त हे, जनता जनार्दन ह, पूरा झन वहाँ ले सकला गे हे, अउ रंग बिरंगी चौर मन से ओकर मन के सजावटी होवत हवे हे, जेमे ओमी घलो सहयोग प्रदान करत हे। अउ ए दे लगे हे स्टेज हल्दी वाले, एकर जस्ट अभी हल्दी चढ़ना हे आज के पहले नंबर के ह। अउ एक ओती माढ़े दे करसा वरसा मन ह सज के तैयार हवे हे, बिल्कुल बस एकरे पारी हे, बस खंगे हवे हे। अउ मैं ह अउ माही ल पाँव काबर के ओह कहीं हिसाब से कर बना भात वात खाए बर। माही स्मार्ट लगत हे बढ़िया से। ये। अउ ये दिन भी सब मतलब एक दो लोगों को करे प्रयास करत हे बेचारी ह। और इसी बीच कनिष्क के आगमन होता हुआ। हो, माटी मतलब बीन बीन के कहाँ तो लेकर खाबे। हो गए। तो मैं ठीक हूँ। बाय कर माही। माही। ओकर भी माइंड खराब है। बाजा वाले ल छुट्टी दे देहन त। अति गर्मी के बाद संगवारी हो, एदे तेल हरदी चघिस हे, ओकर बाद में सूते बर मारा मारी होत हे, काबर के मौसम हो गे खराब अउ छत में कोनो सूतना नइ चाहत हे। त मोर खोली में हो गे हे कब्जा दुल्ही के। त मैं हा अभी फिलहाल हवं गोदाम में, मतलब जम्मो सामग्री नीचे माढ़े हे, ते लड्डू वड्डू में रखा हे। अउ आलू गोदाम में मैं हा निंगे हवं अभी दे, त नीचे मोर सुतई बैठई होने वाला हे। त मैं फिलहाल तो बहुत लस खा के संगवारी हो। तो आज की वीडियो नीचे समाप्त करथों और काली की वीडियो मिलथन हमन हा आप जम्मो झन से मड़वा नचई वाले। तो कल तक के लिए टाटा बाय बाय, सी you. और वीडियो झरत ले देखो, अब नहीं देखो तो मैं फांस के खींचे हूँ।